ठारूशाह वासी औरतुनि प्लाटिंग स्कीम ज़रिए मुबैना धोखो कंदड़ बाअसर शख़्स ख़िलाफ़ हथनि में प्ले कार्ड खणी एहतजाज कयो आहे। वार्ड नंबर 2 वासिण मसमात नजमा सोलंकी, शबाना नज़ीरा बेगम ऐं ॿिनि प्रेस क्लब अॻियां एहतजाज कंदे दाहियो आहे त बाअसर शख़्स ख़ालिद मसूद चन्ना ठारूशाह बाईपास रोड ते 4 साल अॻु मोहम्मद बख़्श चन्ना हाउसिंग स्कीम नाले ते प्लाटिंग शुरू कई। औरतुनि दाहींदे चयो त हुननि क़िस्तुनि ते खांउस प्लाट ख़रीद कयो ऐं 4 सालनि जे अरसे दौरान प्लाट जा 11 लख रुपया पिणु जमा कराए चुका आहिनि। पर हाणे प्लाटिंग स्कीम शुरू कंदड़ बाअसर शख़्स खेनि प्लाट ॾियण खां जवाबु ॾेई छॾियो आहे। हुननि चयो त प्लाटिंग स्कीम जी जमा थियल रक़म जूं रसीदूं ऐं ॿिया सबूत वटि मौजूदु आहिनि। उन बावजूदि खेनि प्लाट जो कब्ज़ो नथो ॾिनो वञे, जेको सरासर ज़ुल्म आहे। हुननि दाहींदे चयो त वॾी मुश्किल ऐं सख़्त महिनत जे कमाई खां पोइ हुननि एतिरी रक़म गॾु करे प्लाट ख़रीद कयो, पर उन में बि साणनि धोखो कयो वियो आहे। औरतुनि वसवारनि खां मुतालबो कंदे चयो आहे त संदन एहतजाज जो नोटिस वठी खेनि इंसाफ़ फराहम कयो वञे। ॿी सूरत में हू डिप्टी कमिश्नर नौशरो फिरोज़ जे आफ़िस अॻियां एहतजाज करण ते मजबूर थींदा। DM सूमरो, HSTV न्यूज़, ठारूशाह।